बताव बुढ़ऊ घोरई घोरई कहल ना कि लिया के आओ तनी आई जब मैं गर्मी में पकाते पकाते हालत खराब हो गई अभी ले ना अइलन आ ना लेके अइलन। आई सब है का ठीक बनी। हाँ सब ठीक बा। तनी मनी बुझी कि बूढ़ी लागल है पड़े बिचवा में आज पाँकी हो गई भैया वहाँ तो कुछिया के लिए आई बोलाई भोजन करी सके पहले भोजन तनी भोजन तो हो पढ़ाऊए पर अब लाल असले नाश्ता कर द्वार पर हमके संस्कार बा द्वार के कदर बा महाराज जी। ना पढ़ाई बा तो हम कहाँ कहते हैं किताबन घर बा दूध को मलपुआ खाली सके हम लिख देखी या अपन घर बा जब इच्छा मांग ले जा लेकिन पहले लड़की वाला कार्यक्रम देख जा लड़की के बुराई देखी ऐसे हम वो दिन लड़का देखे ना गुली मैंने हम चाचा बड़ भाई हमारे गुरु हम हई लेके बा के हौ लेके बा हाँ हई चश्मा पहना वो चश्मा पहना तो हई लड़का अच्छा हौ बबुआ जी थोड़ा कोई बात कर लिखा गोई है दिमाग बनाए हम तन बात हाँ सब बात नहीं आगे तो लगनी बात करे तो ओ सब बात करो ना ठीक है ना तो हई के हमें ई का मौसी के लड़का है हौ बुआ के लड़का है रवाऊ जाई मोती हमने पूरा विधवत काम हो गया लड़की ऐसा रवा के दिया ही मेरा घर में जाई रवा जनरेटर आ बोल के जरूरत नहीं है सुंदर गोद चम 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 कर दिया पढ़ल लिखल हिया बनारस पीएचयू पढ़ल हिया बहुत बढ़िया बा विद्यार्थी वही खातिर हम क्या ले बढ़िया कुछ के देखल जाओ हमें ताकत कार्यक्रम स्कूल सन तक एकदम प्राइवेट स्कूल में पढ़ाई को जो हमें तो बुझे एकदम बुझे कि मिलिट्री में चले गया नौकरी करते रहा लेकिन तनकी सा खातिर तो दागी आ गई रहा तो बेचारू आज कुछ दिन खातिर कुछ हुए दिन खातिर प्रयास करे के बा हाँ लेकिन लगल जेबो करिए संबाद नहीं है अब हाँ सीधा साधा लेके हमें एगो लड़की पार हो जाती एगो लड़की और रह गई बिया शादी करे के अभी शादी करे के पढ़ती है अभी लड़की हाँ हाँ ना तो बढ़िया बच्चा कहते शादी करे के बाद वो लड़की के बुलाई देखल जा सुनता हो हाँ हाँ आव है ना तो जानते बनी कि लिया के पुछिया के आवो खेत पदार्थ तो छिपले नहीं है ना नौकरी बढ़िया बा हालांकि तनी के 2-4 दिन खातिर लेकिन हो गइल हाँ का दिक्कत भइल बबुआ जी के जान तरी कर रहे लड़ाई में ठीक ना तोरा से ओकर बादी जोन बा अच्छा गोली मरला सा लेकिन क्या तनी साइडे से निकल गेला तो तनकी सब में लेकिन आ गइल तो बेचारा घर के आराम कर दिला मैं के जाई तनी एक महीना फिर तो ज्वाइन करिए हां फिर जई है ऐसा बात नहीं है चली का करब लड़ाई दंगल जानते बनी कुल अच्छी ऐसा बा कि हाथे पर सब कुछ बा सरकार बैठक पे ही कहते हैं ना लेकिन भगवान हमें बहुत अच्छा ठीक ठीक भी मान सम्मान होला दूध को मलपुआ खाली सर है अभी कुछ हो ना बबुआ दू मलपुआ खाला पेट भर भर खा खा अरे दूध तू खाला मलपुआ एक कप कटोरा दही पी लो खा काहे बनी जावे बड़ा पे खेलनी आई खा बड़ा को हाँ जी पढ़ाऊआ पैया रहा सोना यहाँ ठीक ना तो बेटा घर दूगो हित तक भइला के तो भैया नाश्ता पानी हो जाए कहाँ पढ़ल हुआ हां पहले एसपी स्कूल में एसपी स्कूल एकेडमी कोचैनी पहिना एसपी स्कूल हां मैं पहिना ठीक कर सुनतर हो यहाँ सब मलपुआ मिठाई कुछ नहीं खात सब कहतन सब सरई हम खा के आइल बनी हमरो भी लइका लाइल से पढ़ के जाने की हाँ जी जान तनी पढ़ाई लिखाई बढ़िया से पढ़ाई ठीक ना और बड़ा नाम बा पहलवानियों मेरा नाम बड़ा नाम ज्यादा बा लड़कों के नाम ज्यादा करे के बा ठीक ना चली भग ऊपर ला कृपा हाँ सब ठीक रहे पहला लो सुनतर हो आओ तनी लेके लेके आवल लिया के सर सकरा दिखावल जाओ यहाँ सब कुछ कामो बा तार शादी हो गया हुआ ना अभी मैं पढ़ाई बैठ
इहे एगो लड़की भी हमार शादी करे के लड़की देख ली पूछ ली संतुष्टि हो जाई आ सबक बकरवा के हमके शादी करब जाए ना ना एकदम बढ़िया लेन लेन के बाद छोड़ दी तब से दिल के तमे को बात ना कहनी है उहे नु भैया हम जानता नहीं तो का कहेगा बात हम जो तनी आ तिलक रवा के झूठ का बोलक 10 लाख 15 लाख रुपया दे तिलक आ जितना ही गहना बनौले बड़ी पहले कुल ई का दे दिहन हमरा से कोनो मतलब नहीं है मैं धन दे दे कुछ पैसा बा कुछ माने अष्टधात कुछ बा सामान ऐसा ना बिहिटा के टोटल बर्तन राव खन के चाहे जाए पूरा बेटा माने बिहिटा के माने सब बर्तन के दुकान जौन हेवी हेवी सामान कुल माने गमला भइल माने कठवत भइल माने बा फूलहा हां बहुत सुंदर सारा चीज हमरा मेहरारू का नाम बा ठीक ठीक नु हां अष्टधात कुछ बा लड़की के दिहन लड़की पर बड़ी मेहरारू घूम जाली सन कोन दे दो हमारा देला के बाद ई जौन बिहाई जौन दे दे 10 कट्ठा जमीन बा शहर में ई लिख दे हमारा कोनो दिक्कत नहीं है सब बहुत सुंदर बा बाकी शादी रवा कहीं करब तब वहां के ऊपर में का देव का ना देव बात अलग तो हो गई ठीक है बा पूछिए पूछ ली रवा पढ़ाई लिखाई तक हाथ तक बा बीए तक बा। बीए फाइनल हाँ फाइनल है। कब फाइनल कर लो अरे अगले से कहीं 24 में 24 में पढ़ाई अभी चलता कि बंद बा चला था बीएड करता नहीं। अनु हाँ देखी बोली मैम जी तारस तो लड़की ढेर पढ़ल बिया हो तो रउआ हमरा उनकरा से हमरा से मिलान करतनी हम जॉब करतनी वो अभी पढ़त है अरे बबुआ पढ़ते तू पढ़िए कि जब पहिला हाँ तू हो पढ़ते तो हो सकेला कोई तारो से ऊपर बढ़ जाए ये तो भाग के किस्मत खेला बा तो का दिक्कत बा और अच्छा रही हमार नहीं कहा भाग चकचका जाई बेटा भी कमाई पत्तो भी कमाई हम चकचक रहब ये तो खुशी के बात बा तो देख ली रउरे नु देखे के बा तारा देखे में कैसा लगता है रउरा ठीक बा तो हमरो ठीक हमार तो बुझा कि जोड़ी तार लोग खूब बढ़िया जमी जैसन रउर विचार एक रंग एक मोटाई एक बदन सब कुछ एक क्लियर बा एकरा में कोनो दिक्कत नहीं के बुझा ई लड़की से पूछ ली दाचली काचली यानी शुरू से अंत तक संत जन डुमराव स्कूल में पढ़ेले धरौली के बाबू साहब के स्कूल में सिंह शुरू से अंत तक फर्स्ट डिवीजन पहले भी लड़की इहे एगो लड़की बिया आ देखते पूछब तो ना तो बहुत बढ़िया हम कहाँ करिए तो बहुत सुंदर हम तो बहुत तो लड़की हम बहुत खुश शुरू बानी से अंत तक बस आवे बहुत खुश बानी आप मुझे कि लड़की के देखता नहीं हम बस आवे कचनिया रोज वहाँ के स्कूल पर जाला रोज प्रतिदिन देखी समझी जी हमार बेटी सब गुण में संपन्न बिया सिलाई बिनाई कढ़ाई पेंटिंग कंप्यूटर पार्लर सब चीज आवेला और एक से एक खानो बनावेले आ पढ़ाई में हमेशा टॉपर रहल बिया है ना हाँ तो बहुत सुंदर जी रहू लेकिन गुण दिले भाई ना अब हम का गुण देम जरा सीखे के रही उहे नु सीखी ना एकर मतलब कि रहू कुछ जाना तनी विशेषता में ना हम कुछ नहीं की जानत हाँ कुछ भोजन बना ले लो हाँ बना ले बनी दाल बना ले लो दाल चावल कचौड़ी सब्जी पूरा पूरी अरे सब बना लेनी। लौरा उलौरा बन जाला हाँ है ना यूट्यूब पर देख देख के एक से एक चाइनीज डिश बनावेले है ना हाँ तो बहुत बढ़िया तबा अब का कहे के बा अब का पूछे के बा हमनी के घर में बाहर से कबो खरीद के ना आवेला ना जी सब अब घरे में बन देखत जाला। है और परिवार बड़ा चकचक बाहु बुचिया अरे ही हमार बहन बेटी है तो चली ठीक है कोने बेटी है भाई कोनो बात नहीं ठीक संतुष्ट हो गई नहीं हाँ हम तो संतुष्ट हो गए नहीं एगो तनी बात ऐसा बा कि बबुआ के देखते मैंने तनी पूछ ली घर से बुचिया लेके माने वो संतुष्ट भाई सुनो हमने के परिवार में नियम हो जो कोई तो जो बात ना हमारे उठावे कोई हम तैयार बनी तो सब तैयार बा हमारा खातिर तब ठीक भाई पूछी कि शादी पक्के बा बस पक्का हो गई ठीक आ एक बोरा एगो आम ले बनी एक बोरा आम ए बेरा अच्छा आ समूचा परिवार के खियाई आ जितना बाजी उतना ले जाए के अरे पड़ी मैं परिवार तो हमारे के दू गए बजे है तो मेरे परिवार में चलनी आ गड़िया बना के बढ़ जा सकला मारे वैसे बात काहे बतियावता नहीं तो ये कहीं गोड़िया बिजा को तो एक पूरा हाँ लड़ाई बहुत डुमराव के आम हो वे सब जन स्कूल में के खूब फरता है आम हो बड़का बड़का आम मलदावा एक बोरा आइल बा बहुत खाई सुंदर सब तब घर हो थोड़े रख ले रहबे करी हाँ हाँ एकदम जैसे कि समझन जी के भी जरूरी बा वहाँ की जानकारी बा कि शादी ठीक होता है हेलो हाँ बहुत सुंदर बा पूछिए को बात हम पूछल चाहतनी बोले बात ऐसा बा कि देखो ये घड़ी शादी ब्याह ऐसा हो गई बा कि लाज प्रथा जौन पहले जौन रहल हा तन दूसरा तरीका चल रहा
आयो बे लड़का लगी के पूछले बियाह शादी कल गुनाह हो जाता ऐसे कब लगी कदे पसंद ना लड़का कहता कि पसंद ना ऐसे तार पूछल चाहता नहीं कि लड़का देखे है बात देखे में कैसे जाता है हाँ ठीक बाटे। हाँ संस्कारी लड़की हमारे की कोई सकल है। ना मन हो पूछनी है कि मेरा लड़का पसंद बा तो शादी ओके बा हाँ हाँ ठीक तो एक काम करिया बरैसा तो लड़की के हम यही घर कहता नहीं करी का दिक्कत बा ठीक बा ठीक बा कि देख के संतुष्ट बनी से रहूं। हाँ एकदम से हमारा परिवार एकदम चाल बबुआ हाँ। ले भी के बोलो कुछ बताई बोलो ना ना लेकिन तंगी से एगो बात बा कहब तो कहीं कहीं खिसियाई ना नो ना खिसिया रहा हूं तंगी से एगो बात माने के तो कहल चाहता नहीं है बोली बबुआ का नाम बनू कि तो लड़किया खड़ा करा के हाँ हाँ अपन दूधो के पापा अरे आप परिवार जिसे बुझाई से खड़ा कराएंगे हम नहीं कमल कर खड़ा होके खड़ा जाओ प्रगति को चलो कोनो दिक्कत नहीं है और परिवार भर देख ले बढ़िया से तुम खाओ ये ठीक है हाँ सुनिए काम करी सब भोजन करी सब यही घड़ी परीक्षा कर दे यार कर बाद भोजन कर लिया अच्छा हमने के नियम बा अगर ना परीक्षा ना होला अच्छा अस्थिर से बैठ के दलानी में खाना पीना खाई सब और परीक्षा उजे हो जाए ठीक ठीक है ठीक है ठीक सर सामान जोन बा जोन दे दे ठीक है चलिए ऐसे गाड़ी में सब सामान आई जाए जाए होगा जाए चल कोनो दिक्कत है ना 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 ठीक है थोड़ा सा मन लगा चल चला काम बढ़िया हो गई लड़की बहुत सुंदर भी है लड़की काटे जो नहीं है छाव लोग